हेलो जी, राम राम जी सारा ने। थम मन्ने एक बात बताओ कि जो घर आली होवे है, जो पत्नी होवे है, वा बेचण का सामान होवे है के? तम ब्याह के ले आओ हो उसने, फेर के है, टेस्ट करके देखांगे कि भई या सही है कोनी, सही काम करे है कोनी करदी। पशु की तरियां रखेंगे तो म्हारे समाज में के है, वा तो सही है, अर जे नहीं है तो के है, उसने घर तै दबा देवेंगे। जद कमी लड़के में और लड़के के घर आला में है, तो लड़के के माँ बाप के करेंगे, एक षड्यंत्र रचण लाग जावेंगे। घर तै भाजण खातर एक लड़की ने के है इतना मजबूर कर देवे है, वे वापिस लिकड़ जावे किसे भी कीमत पे इस घर तै, मारपीट करेंगे। इस ढालिया का बिहेवियर करण लाग जे है उसके गेले कि जो पति पत्नी का है वो संबंध ही कोनी रवे, उनका मनमुटाव ही इतना ज्यादा कर देवे है। इब मन्ने आप या बात बता दो, या बात कितनी की सराहनीय कार है। इतने बदतमीज इंसान है इस दुनिया में, अपने समाज में। एक तरफ तो के है, सावन का महीना लग रहा है, बहुत अच्छा, बहुत शुभ माने जावे, तमने पता भी है इस चीज का। लोग के है इस महीने में के है धर्म पुण्य कमांदे हांडेंगे, कोई कावड़ ल्याओगा, कोई कुछ पुण्य लगाओगा, कोई कुछ लगाओगा, लेकिन इस टाइम में के है घर की चार दीवारी के भीतर निर्दोष महिला के ऊपर पूरा कुणबा मिलके ने जो अत्याचार करे है, जो वा पत्नी सह रही है, जो वा इस घर में पत्नी बन के आई है, सात फेरे के उसके गेले लेके आई है, फिर वा जुल्म की जो करण की हद होया करे, वे सारी के है पार कर दिया करे। वा अपनी जुबान तै भी नहीं बता सकती कि मेरे गेले हो रहा के है। आप या स्क्रीन पर तस्वीर भी देख लो। इसका नाम है पूजा, उम्र है इसकी 24 साल। और बाकी लड़कियां की तरह के है पूजा के भी बहुत सारे सपने थे। सबके होवे भी हर एक लड़की के कि अच्छा पति मिले, अच्छा घर बार मिले, कि भई मेरे सारे सपने पूरे हो, फिर बच्चे भी होवे, घर गृहस्थी के है बहुत बढ़िया तरीके तै चाले, और अपनी फ्रेंड तै भी के है या बताया करदी कि मैं खुश हूँ। लेकिन इसका एक भी सपना के है, 24 साल की जो है पूजा है, वो एक भी पूरा कोनी होया। पूरा तो होण की छोड़ो, लोवे भी कोन लाग्या कि भई इसकी तो संभावना है, यो सपना तो इसका पूरा हो जावेगा। कल सुबह 6 बजे 24 साल की पूजा की डेड बॉडी मिली, फंदा तै लटका रखी थी और नीचे पैर के है उसके लटकण लाग रहे, घिसड़न लाग रहे थे जमीन के। जब लड़की पक्ष आला ने पता चला तो उनके के है होश उड़े के उड़े रह गए और होश खो बैठे वे अपना। लड़का पक्ष ने जितने जुल्म करे थे, अत्याचार करे थे, नीची नाड़ करके ने जो लड़की पक्ष आले घर के सह रहे थे, वे सारे के सारे के है बयां कर दे है। जे उनकी बात सुनोगे तो के थारे माथे में झटके लागेंगे। जिस लड़के के साथ में शादी हुई थी फरवरी 2025 में, मार्च, अप्रैल, मई, जून, मुश्किल तै के है चार महीने निकले हैं। पानीपत के खटीक बस्ती में ये रहा करदे, मायका पक्ष यानी कि लड़की आले हैं जो, और शादी हुई थी पानीपत के निबरी गांव में। उस टाइम में के है जो लड़की पक्ष आला ने के है जितना उनका ब्योंत था और मतलब उससे चढ़ के भी उनने के है खर्चा करया था, अपनी बेटी का धूम धड़ाका तै उनने ब्याह करया था, कोई भी कमी कोन छोड़ी उनने अपनी तरफ तै। लाखों रुपये लगा के उन्ने दहेज का सामान भी दिया, ब्याह भी सुथरा करया। लेकिन के है ब्याह होने के बाद हफ्ता निकल गया, 10 दिन निकल गया, एक महीना निकल गया, लेकिन ज्यों ज्यों टाइम बीतता गया, पूजा ने अपने पति का यानी कि उसका घर आला के है, उसका जो बिहेवियर था, उसके जो विचार थे, उसमें के है धीरे धीरे बदलाव दिखण लग गया उसने। शुरू शुरू में तो के है उसका नया ब्याह था, फिर इसके पति के मन में के आण लगी कि या याड़ तै निकल जावे या घर छोड़ के चली जावे याड़ तै। तमने पता है भई एक पति पत्नी का रिश्ता भी कितना मतलब एक पवित्र भी चीज है और कितना एक दूसरे ने मोटिवेशन भी करना है। तो पूजा ने उस चीज का पता करना सोचा भई चक्कर चाल के रहा है। तो पूजा ने उसकी मतलब पूरी सच्चाई जब जानने की कोशिश करी तो उसने पता चला जो इसका घर आला है वो इसकी काकी के गेले के है अवैध संबंध बनावे है। काकी भतीजा के है एक दूसरे तै प्रेम प्यार करे है। उन दोनों के बीच में बहुत कुछ है जो एक विवाहित जोड़े के बीच में होया करे। फिर इसने के है कंप्लेंट करी, जो लड़के के माता पिता है उन तै कह्या, लेकिन के है रोकण की बजाय के है पूजा के ऊपर अत्याचार होने शुरू हो गए थे। जद जद पूजा उनने बतावे कि मन्ने ये देख लिए और प्रूफ चाहिए तो मैं तमने बता भी दूं, इस टाइम पे ये ओड़े थे, इस टाइम पे ये भीतर बड़ रहे थे। फिर के है लड़के के माँ बाप के भीतर के है हिम्मत नहीं कि भई खुद चाल के न तम देख ल्यो, कि भई अपने छोरे ने रोक ल्यो और दो बात भी तम इसते समझा दो। जद जद पूजा उनने ये बात बताया करदी तो उसके ऊपर के है थप्पड़, चट्टू, लात, मुक्के मारने के उनने शुरू कर दिए थे। मारपीट करण लागे फिर उसके ऊपर। दारू पी के नै के है उसके ऊपर इतना अत्याचार करया करदा, कह्या करदा कि तेरी हिम्मत के होई कि मेरी काकी के ऊपर तने इतने गंदे इल्जाम लगाण की, अवैध संबंध की, जो म्हारा था कि परिवार आळे तै बताण की। फिर के है, जो लड़के के माँ बाप हैं, उनने पूछण की कोशिश करी तो उसने बताया कि भाई संबंध इस प्रकार के हैं। एक जगह के है उसका ब्याह भी हो रहा था, फिर के है उसके माँ बाप ने या बात भी उसकी छुपाई थी। यो इसने के है दूसरी बार ब्याह करया था, जो कि छोरी के घर आळे तै बिना बताए, ना उन तै बताया था। जद ये बात के है पता चलनी शुरू हो जावे है तो फिर दोबारा ब्याह होया, फिर भी के है अपनी काकी के गेल अवैध संबंध बनावे है वो। ये चीज मतलब करदी बरिया उसने शर्म भी कोनी आई। तो भाई एक चीज सोच के देखो, पूजा के भी कुछ सपने थे, उसकी भी मतलब भी सोचा था भई तने तेरा घर आला अच्छा मिले, सासू ससुरे तने बढ़िया मिले, उसके भी मतलब भी बहुत सारे सपने, हर एक लड़की के सपने होवे हैं ये। माँ बाप के हैं छोटे सा बालक ने पालना शुरू करे है, तो के है छोटे ते बड़ा भी करे है, उसने पढ़ावे है, लिखावे है, नौकरी भी लगावे है। न्यू के मतलब पता होवे है कि भई शादी होने के बाद तेरी जिंदगी एकदम ही न्यू मतलब पलटा खा जावेगी, न्यू के मतलब सोचा भी कोन करदे भई तेरे गेला इसी बन जावेगी कि वा भी आगे जाके छोरी के गेले के है सासू ससुरे घर आला इसे काम कर देवे है उसके गेले। 99% के अपने समाज में के एक अत्याचार ही मिलेगा। तम कड़े भी जाके देख लियो, किसी भी जगह, किसी भी घर में जाके देख लियो, हर एक घर की कहानी बनती जान लाग रही है या धीरे धीरे, धीरे धीरे। मारपीट करनी, गाली देना। तो इसके छोरे के घर आला ने बहुत कोशिश करी थी कि जो पूजा है वा इनके घर तै चली जावे। सारा कुणबा के है मुंह फुलाए बैठा रहे है, ना तो कोई पूजा तै बात करे, बस उसते के है काम लेवे है घर का और मारपीट करे है। मतलब प्यार प्रेम वाली कोई बात कोन थी पूजा खातर इस परिवार में। मतलब इसके घर आले पूरी कोशिश कर रहे हैं कि पूजा इस घर ने छोड़ के ना चली जावे, क्यूकर ना क्यूकर। मतलब जिसके मन में आवे वो के है पूजा के लिए मारपीट कर जावे है। सुसरा आवे तो सुसरा, सासू आवे तो सासू, घर आला आवे तो घर आला। इब लग ये ही बात निकल के के है सामने आई है। जितनी के है मीडिया में रिपोर्ट आई है, उनकी रिपोर्ट करी है उनने, नहीं गई तो के है इन परिवार आला तै भी इतला कर दी कि भई मामला इस प्रकार का है। मतलब अधिकतर लड़कियां के नया नया ब्याह होवे है, जद बतावे कोनी भी घरक्यां तै, वा के है सहन कर लेवे, वा सोचे किस तरियां ना किस तरियां तेरा घर बस जावे। भई ज्यूं ज्यूं टाइम जांदा जावेगा, ज्यूं ज्यूं के है तेरी जो घर आला की सोच है कि वा बदल जावे, के बेरा पटा है भई कद के टाइम बदल जावे। इसके मन में भी के है ये बात चाले थी। जो भी मिडिल क्लास फैमिली है, जो गरीब परिवार है, वे एक बार खर्चा लगा के ना ब्याह पे भी दोबारा उन पर खर्चा लगाया भी कोन जाता, हमने बेरा भी है, क्योंकि भई गरीबी ही आजकल इतनी ज्यादा बढ़न लाग रही है धीरे धीरे, धीरे धीरे। लड़की के है ससुराल आला ने कितनी ही मारपीट कर रखी हो उसके गेले कि भई तू घर आले तै बता दे या फिर तू घरा वापिस चली जावे, और ना या कहने की हिम्मत होंदी कि तमने यो के ढूंढया मेरे खातर। मतलब वा के है एक एडजस्ट करण की उस घर में के है पूरी कोशिश करे है, मतलब सहन की के उनकी मारपीट की पूरी कोशिश करे, लेकिन जो लाइन पे आवे ही नहीं, भई उसका करे भी के, फिर वापस घरा जाया नहीं जावे भई, फिर बाबू का भी खर्चा कोन लगवाया जावे। अर अपने समाज में के है, जे लड़की घरा बैठ भी जावे तो समाज आले कहेंगे, पड़ोस आले भी कह देंगे, लड़की में ही कोई ना कोई कमी है, भई किमे ना किमे खोट करके आई होगी, जदे याड़े आके रहण लागी, कि भई उनने तो छोड़ दी, भजा दी, न्यू ए कहंदे होंगे, तमने सुनी भी होगी। और भाई के है, कई मामले इसे भी आवे हैं कि भाई तमने देखे भी होंगे कि पत्नी हर जगह गलत होगी और पति पे के है अत्याचार। जद फिर के है जो कानून एलिमनी आले आवे हैं, दहेज की पड़तालना आवे है, तो उस टाइम के है दुख होवे है कि इस दुनिया भी इस ढाल के गंदे माणस है जो महिला की जिंदगी ने के है एक जेल बना के रख देवे है, कैद खाना बना के रख देवे है। कि भई ब्याह पे इतना खर्चा लगवा दिया, ब्याह करवा लिया और फिर भी के है काकी के लिए अवैध संबंध बनवाना। पहले एक ब्याह भी कर लिया, वो भी नहीं बताया, और इब भी के है उसने टिकण नहीं दे रहा, गाली गलौच, मारपीट, भई लिकड़ जाए आड़े तै, भई कड़े जावे वा निकल के। इन मामले खातर ही के है कानून बनाए गए, लेकिन के है फिर भी बेइज्जती तो होवे है। बेशक चाहे दहेज का केस कर देवे, लेकिन कहेंगे के भई मायके आले, के कहेंगे, भई तावली ए भजा दी उनने तो। हर महिला के है बात ने दबाण की कोशिश करया करे। तो के है पूजा ने भी न्यू ए करी कि मैं कोई दिन काट के देख ल्यूं, के बेरा टाइम बदल ही जावे। तो बुधवार ने के है यो सारा कर्मकांड हो गया। तो मायके आले तो सूचना दे कि भई थारी छोरी न्यू न्यू फंदा पे लटक रही है, तो भई तम आके संभाल ल्यो। तो वे घर आला ने तो बेरा ही था कि के सौदा चल रहा है। तो वे भाजे भाजे आए निमड़ी गांव में, ना तो वे पूजा का बटेऊ था, तो भाई घर में एक भी आदमी कोन था, ना सासू ना सुसरा, एकली वा फंदे पर लटकण लाग रही थी। 24 साल की पूजा। 24 साल की पूजा के अरमान, सपने, माँ बाप के सपने, ख्वाहिश, बच्चां की चाहत, वे सारी के है उसकी खत्म होगी और सारी के है तहस नहस होगी। और फांसी भी के है इस ढाल की थी, जो गोड्डे थे उसके वे भी धरती में के है टिकण ना हो रहे थे। तो इसके परिवार आले इब आरोप लगावे है कि इनने ही मेरी बेटी के है फंदे पे लटकाई है, उनने ही फांसी देई है मार के ने, उनने फिर लटकाई है। रो रो के के है उनका जमा बुरा हाल हो रहा है। फिर उनने के है कह्या भी म्हारी छोरी ना तो गलत थी, ना गलत रास्ते पर चालण आली, ना थी डिफाल्टर। सारा रोला तो के है इस लड़का पक्ष में था। तो खुद ही इसके घर आले के बयान देने लग रहे। एक बार आप पूरी वीडियो भी सुन लो आप। लटकाई है मेरी बेटी ने, मारी है। लड़की बहुत सीधी थी। मैं लड़की का जीजा लगता हूँ। मेरी शादी के बाद पैदा हुई वा लड़की में किसी प्रकार की कोई कमी नहीं थी। बोला, लड़की डिफाल्टर नहीं थी, ना चालणी थी, सीधी लड़की थी वो। और वो मारी गई है लड़की। फांसी दी, उसे मारकर फांसी पे टांग दी। मैंने कोई कार्रवाई नहीं हो रही म्हारी, कोई सुनवाई नहीं हो रही। मेरी बेटी चली गई, म्हारी कि भई चोर के कोई पाँ कोनी होया करते, या कहावत क्यों कहा करे? तो भाई इनकी गलती ना हो, जो लड़के पक्ष आले निबड़ी गांव आला ने, तो उनने ओड़े रुकना था। लेकिन के है कालजा उनका कुड़मलाण लग गया, किमे ने किमे के है उनमें खोट है। जब है के है सारा कुणबा के वहां से फरार हो गया। इनकी इतनी हिम्मत नहीं कि भाई जे लड़की मर गई तो भाई सारा क्रियाक्रम के है लड़की पक्ष आला का होया करे। के है उसके गेले मारपीट भी करया करते, फिर के है वा मार भी दी और फिर के है वे घर ते फरार भी हो गए। फिर के है दो आदमियां ने जो घर, उनके परिवार के थे या फिर गांव के थे, उनने कह्या भी के भई हम इस लड़की का के है अंतिम संस्कार करांगे। सरपंच का धोरै फोन करके उनने कह्या। तो फिर के है इनके घर के आला ने फिर पूरा हंगामा उतारा। एक बार या वीडियो आप वो देख लो। जो काम राम है, हम उसके लिए नहीं आ रहे। हम वो भाई, आपकी जागती थी निमरी में, वो निमरी की बहू थी, निमरी की बहू, हम झोली करके सिर्फ और दाग लाया था, उसके खिलाफ तो सारे निकल गए। आजकल के है यही सच्चाई रह रही है, जो फॉर्मेलिटी करे है उनकी भी यही सच्चाई है। तो भई तम देख भी सको हो, एक लड़की ने भी कह्या करे नी, अरेंज मैरिज सबतै बढ़िया होवे है कि माँ बाप की भी दबाव होवे है, लव मैरिज अच्छी नहीं होंदी। तो भाई मैं एक चीज कहना चाहूंगी, चाहे लव मैरिज हो चाहे अरेंज मैरिज हो, जद लग लड़का और लड़की के विचार नहीं मिलेंगे, जद लग वे राजी खुशी खुशी अपना परिवार नहीं रखेंगे, नहीं बसावेंगे, जद लग उनकी पार पड़े ही कोनी। जब लड़का पक्ष आले ने इतने अत्याचार करे थे, तो उसे टाइम के है लड़की पक्ष आला ने जब एक्शन ले लेंदे, तो शायद आज या घटना होवे कोनी यार। जब पूजा थोड़ा सा और ते पैर उठा भी लेंदी एक दो महीने, के बेरा उनका अकल लाग भी जावर। आजकल इसी चीज तो बनी कोनी, लेकिन के है कई माँ बाप में मैंने बहुत सारे देखे हैं लड़की में खोट काढ़ना। लड़के ने के कहूंगे, म्हारा लड़का तो भगवान है, मतलब लड़की के अंदर ही सारा खोट काढ़ देवे। जद सासू खुद बहू देखण जावे है, जद ये बात क्यों नहीं कहंदी वा? जद तो वा उसने अपनी न्यू कहूंगे, ना जी, म्हारी बेटी की ढाल रखांगे, नू रखांगे, नू रखांगे, लाड प्यार तै रखांगे, उससे घर का काम करवाओगे, सारा दिन उसके ऊपर अत्याचार करेंगे, लास्ट में के कहूंगे, थारी लड़की में कमी है। के बात थारे लड़के में तमने कमी कोन दिखदी? आज वा 24 साल की पूजा, उसके सारे सपने मर गए, सारे उसके माँ बाप की जो ख्वाहिश थी, उनका बेटी थी, वा चली गई। उसके माँ बाप के दिल पे हाथ रख के सोचो तम, आज उन पे के बीतण लाग रही है। पाली पोसी बेटी, ब्याह भी दी थी, और फिर वा बाद में आत्महत्या करण खातर इतनी मजबूर कर दी थी, कोई लिमिट कोन थी ना। वा घर क्यां तै बता सके कि भई मेरे गेले ये चीजां हो रही है। क्यों बताओगी? क्योंकि भई नया नया ब्याह होया है, सोचा भई तेरी घर गृहस्थी चल जावे, अच्छी चल जाओगी। लेकिन अपने समाज की एक या सबतै बड़ी, मतलब, लगा लो, हर एक घर की कहानी बनन लग रही है। या तो फिर लड़की के गेल अत्याचार होंगे, नहीं फिर कई लड़कियां भी इसी होवे। मैं न्यू नहीं कहती कि लड़कियां सारी सही होवे है, 98-99% के है लड़कियां गलत भी होवे है, सही भी होवे है। कड़ियां गलती लड़के की होगी, कड़ियां लड़की की होगी। लेकिन मैं एक ही चीज कहना चाहूँ हूँ कि दोनुआं ती बैठ के समझाण का फर्ज बणै है माँ बाप का, चाहे सासू सुसरे हो, चाहे खुद के माँ बाप हो। जो सासू सुसरे होंगे वो भी अपणे माँ बाप ही होवै है, जब लड़की समझे तो। लेकिन लड़के के माँ बाप नै भी सोचणा चाहिए कि जो बेटी अपणा सब कुछ छोड़ के आ रही है, अपणे माँ बाप छोड़ के आ रही है, अपणा भाई छोड़ के आ रही है, तो थारा फर्ज बणै है उसती माँ बाप का दर्जा देण का, हक देण का। न्यू नहीं भी थम ना, मैं तो तेरी सासू हूँ, तन्नै न्यू राखूंगी। मैंने बहुत से परिवार भी देखे हैं जो लड़की नै ब्याह के ले जाए, अपणी बेटी की ढाल राखै हैं। बहुत परिवार देखे हैं, एक नहीं देख्या, बहुत ज्यादा। लेकिन कमी के है, कमी ओड़ै आ जावै है जद, मतलब, बेटी का न्यू कह्या करै नी, कोई दुख कोनी होंदा, चाहे बाप के चार भी बेटी हो, दुख कड़ै होया करै ब्याह बाद में। कि बेटी दुखी हो जावै ना, जद माँ बाप के के है दुख होया करै कि भी थारी बेटी दुखी है। अर मैं बेटियां तै भी, सारी बाहणां तै एक ही चीज कहणा चाहूँ हूँ, भी जै थम गलत ना चालो, कड़ियां भी गलत ना हो, थम थारे सही राह पे चालो, काम करो घर का, माँ बाप, जो सासू ससुर है थारे, उनकी सेवा करो, जो थारा घर आला ड्यूटी पे तै आवै, उनकी सेवा करो, वो थारा कर्म है। ये आज के चल रहा है, ट्रेंड चल रहा है सोशल मीडिया पे, इंस्टाग्राम पे रील वगैरह बनाना, डांस कर करके दिखाना, उन चीजां तै तम जब बाहर लिकड़ोगे तो थारी घर गृहस्थी बहुत बढ़िया तरीके से चाल पड़ेगी, बहुत बढ़िया, स्वर्ग नहीं कह्या करें, वा चीज हो जाएगी। और जो लड़के पक्ष आले हैं, उननै भी मैं एक ही चीज कहणा चाहूँ हूँ, जै तमनै बहू बेटी बणा के नहीं राखणी नी, तो तम ब्याह ही ना करवाया करो, इससे तो अच्छा कुआरे ही रह लिया करो। क्यों? क्योंकि थम उसका मारो पिटोगे, काल नै वा दो वर्ड थारे ती कहोगी, दो वर्ड थम उसनै कहोगे, के है घर कलेश होगा, दिमाग खराब होगा, कोर्ट कचेरियां में हांडोगे धक्के खांदे, कोई उस पे केस करेगा, कोई उस पे केस। इससे तो अच्छा ब्याह ही ना करवाओ। अर जब ब्याह करवाणा है तो अपणा सही तरीका तै रहो, मियाँ बीबी दोनों, और सासू सुसरे भी। मैं तो दोनुआं तै ही कहणा चाहूँ, ना कि लड़की लड़की तै कहणा चाहूँ, लड़के तै भी कहणा चाहूँ ये चीज। आज वा 24 साल की, उसनै देख्या के था, जो उसके माँ बाप नै चल वा ब्याह दी थी 24 साल की, भी ब्याहणी पड़ै है बेटी नै, क्योंकि समाज में कहण लग जाए है भी थारी बेटी जवान होगी, ब्याह दो। वैसे 26 साल, 27 साल तक लड़की ब्याहणी नहीं चाहिए, मैं तो यही चीज कहणा चाहूँ, क्योंकि 24 साल, 25 साल बच्ची का बालक ही दिमाग होवै है, बालक ही बुद्धि होवै है। जद लग बच्ची, लड़की 26-27 साल की नहीं हो जांदी, फेर ही उसका ब्याह करना चाहिए, ताकि वा घर गृहस्थी नै अच्छे तरीके तै संभाल सकै। और सास ससुर का भी फर्ज बणै है कि भाई तम, जब थारै वा बेटी बण के आवै है, तो तम सारा दबाव उसके ऊपर, प्रेशर ना डालो। धीरे धीरे, धीरे धीरे साल में के वा एडजस्ट हो जाओगी थारी तरियां। जिस तरह तम रहो हो, सास ससुर के सोचेंगे, एक के दिन में या तो म्हारे बरगी बन जावै। थारी उम्र 50 साल है, तमनै सारी उम्र खा रखी है, उसकी उम्र के है, चालण लगी है इब। ज्यूं ज्यूं वा घर गृहस्थी में बड़ेगी, ज्यूं ज्यूं उसनै पता चलण लग जाएगा, ज्यूं ज्यूं वा थारी ढाल होंदी जाओगी। तो मैं तो यही कहूँ, जद लग अपणे विचार उनके गेले नहीं मिलाओगे तो घर गृहस्थी कोन चालै। जब थारे विचार मिल जाओगे तो थारी घर गृहस्थी एक बढ़िया तरीके से चलेगी, ना ये मामले आओगे ना कोई और। तो वीडियो नै भी के है ज्यादा से ज्यादा शेयर करियो, ताकि जो पूजा 24 साल की लड़की है उसनै इंसाफ मिले।